कराची से मैं हूँ सफदर रिजवी। नाज़रीन, सिंध के वज़ीर तालीम सरदार शाह साहब ने हाल ही में एक तकरीब में ये बयान दिया था कि वो सिंध के कुछ सरकारी कॉलेजों में कैम्ब्रिज या ए लेवल की तालीम शुरू करने जा रहे हैं और क्लासेस वहाँ ए लेवल की होंगी। कुछ कॉलेजेस हम जो है वहाँ पे ए लेवल भी हम स्टार्ट करें, हम हमारे बच्चों को वो अपॉर्चुनिटी भी मिले। वज़ीर तालीम के इस बयान के साथ ही अगर हम देखें तो पाकिस्तान में हर वो वालिदैन जो साहिब सरवत हैं और कैम्ब्रिज की फ़ीसेस अफोर्ड कर सकते हैं, उनकी ख्वाहिश होती है कि उनके बच्चा कैम्ब्रिज सिस्टम से तालीम हासिल करे और मैट्रिक के बजाय कैम्ब्रिज के स्कूलों में जाए। क्या वजह है कि वालिदैन भी ये चाहते हैं और वज़ीर तालीम भी अब यही चाह रहे हैं कि बच्चे कैम्ब्रिज से तालीम हासिल करें? क्या हमारा मैट्रिकुलेशन सिस्टम बहुत पीछे रह गया है और कैम्ब्रिज सिस्टम बहुत आगे बढ़ गया है? इस सिलसिले में हमारे पास कुछ शवाहिद भी हैं। मिसाल के तौर पर अगर हम ये देखते हैं कि मैट्रिक सिस्टम से मैट्रिक और इंटर करने वाला तालिब इल्म जब एनईडी यूनिवर्सिटी और कराची यूनिवर्सिटी या दीगर जामियात के एप्टीट्यूड टेस्ट में बैठते हैं तो A1 ग्रेड लेने वाले तलबा बड़ी तादाद में फ़ेल हो जाते हैं। इसके बरक्स जब कैम्ब्रिज के तलबा इन्हीं रुझान टेस्ट में बैठते हैं तो वो बआसानी ये टेस्ट क्लियर करके दाखिले ले लेते हैं। इस सिलसिले में हमने कुछ माहिरीन तालीम से बात की है जो कैम्ब्रिज और मैट्रिकुलेशन सिस्टम का तकाबली जायज़ा पेश करते हैं। पहली बात यह है कि पहले देखा जाए कि सिस्टम ऑफ हायरिंग टीचर क्या है, वो किस किस्म के टीचर भर्ती करते हैं, उनकी क्वालिफ़िकेशन अहलियत क्या होती है, और जो है वो बच्चे की जो है वो जो प्राइवेट दूसरे स्कूल हैं जहाँ पे कैम्ब्रिज सिस्टम होता है उनकी जो है वो रिक्रूटमेंट पॉलिसी क्या है। और फिर जो है अगर आप ले लें सरकारी स्कूल फकत 20% है, 20% से कम जो हमारे मैट्रिक बोर्ड के जो है रिकॉर्ड के मुताबिक 80% स्कूल जो है वो प्राइवेट स्कूल हैं कराची में। तो इसीलिए जो है ये प्रॉब्लम होती है। अब तो माशाल्लाह सरकारी स्कूलों में टीचर्स की रिक्रूटिंग बहुत अच्छी हो रही है, लेकिन प्राइवेट स्कूल में जो तादाद जो बड़ी तादाद है 60-70% वो अभी तक वही इंटर पास बंदे को रखते हैं। तो ये सारी चीज़ें हैं जिसकी हम वजह से जो कैम्ब्रिज सिस्टम जो है वो ज़्यादा कामयाब का है तनासब के हिसाब से। मैं सारा भी बात कर रहा हूँ कराची के सिनारियों के हिसाब से। तो वहाँ पे यही इसी वजह से जो है आप देखेंगे कि ज़्यादा जो है वो बच्चे कैम्ब्रिज के रिज़ल्ट अच्छा देते हैं, ख़ासतौर पे एप्टीट्यूड टेस्ट जो प्रोफेशनल इंस्टीट्यूट के लिए लिया जाता है इंजीनियरिंग और मेडिकल में। जिस निसाब की बात जो है वो एक बड़ी करिकुलम काउंसिल बनाई हुई है इन्होंने, कि उसका काम है कि वो उसका जो है जायज़ा ले, कैम्ब्रिज का जो निसाब और हमारा निसाब जो है उसका पहले जायज़ा ले। ब्यूरो ऑफ करिकुलम भी बना हुआ है जहाँ पे पता नहीं 20 ग्रेड के जो है कितने 5-7 अफसर 20 ग्रेड के बैठे हुए हैं, तो 19 ग्रेड 18 ग्रेड के। तो अगर वो सारे लोग जो जिस काम के लिए रखे गए हैं अगर वो उस काम पर थोड़ा इनपुट डालें, थोड़ा जो है उस पर वर्कआउट करें और स्पेशली फेडरल गवर्नमेंट के साथ बैठ के काम करें, तो मेरे ख्याल उन्होंने बहुत ज़्यादा काम किया है। एक जानिब ये बहस है कि क्या मैट्रिकुलेशन सिस्टम का निसाब दौरे हाजिर के तकाज़ों से हमांग है या नहीं, लेकिन दूसरी जानिब कैम्ब्रिज का करिकुलम इस तरह बर वक्त अपडेट किया जाता है कि निसाब में कोविड-19 का तस्करा तक मौजूद है। करिकुलम की जब तक आप बात करें मैट्रिकुलेशन और कैम्ब्रिज के कंपैरिजन की, आई वुड जस्ट से कि दोनों के अंदर बहुत वाज़ेह फ़र्क है। ठीक है, अगर हम कैम्ब्रिज इंटरनेशनल एग्ज़ामिनेशन की बात करें तो ऑफ़ कोर्स वो शुरू से ही बच्चों की प्रोफाइल बिल्डिंग में बहुत ज़्यादा जो है ना उसमें स्किल डेवलपमेंट्स के ऊपर काम किया जाता है, जबकि मैट्रिकुलेशन में आई थिंक थोड़े से लूप होल्स हैं स्टार्टिंग विद द कंटेंट जो बच्चों को पढ़ाया जाता है। आई थिंक कैम्ब्रिज में बहुत हद तक उसको रिवाइज़ किया जाता है, इंटरनेशनल लेवल पे जो है वो टीचर्स और एजुकेटर्स मिलकर उसको डेवलप करते हैं। जबकि हम मैट्रिकुलेशन की बात करें तो हार्डली हमने देखा है कि ओवर द ईयर्स जो है उसका कंटेंट रिवाइज़ किया गया है। जिस तरह से कैम्ब्रिज के अंदर करिकुलम के थ्रू बच्चों की स्किल डेवलपमेंट होती है, कैम्ब्रिज में जो नज़र आता है कि बच्चों की एक प्रोफाइल बिल्ड की जाती है, वो मैट्रिक में इस तरह से स्ट्रांगली बच्चा इतना स्ट्रांगली कॉन्फिडेंट निकल के नहीं आता। अगर आप कैम्ब्रिज की असेसमेंट की बात करते हैं तो उसमें हायरार्की ऑफ स्किल्स जो हम ब्लूम्स टैक्सोनॉमी की बात करें तो उस टैक्सोनॉमी में हम बच्चों की हायर ऑर्डर थिंकिंग को असेस कर रहे होते हैं। तो बच्चा तैयारी भी उसी तरह करता है, प्रिपेयर भी उसी तरह करता है, सोचता भी उसी तरह है, रिफ्लेक्ट भी उसी तरह करता है। तो जो ये क्रिटिकल थिंकिंग स्किल्स हैं, प्रॉब्लम सॉल्विंग स्किल्स हैं, ये आई थिंक कैम्ब्रिज के करिकुलम के थ्रू बच्चा ज़्यादा अच्छा प्रिपेयर करता है। एप्टीट्यूड टेस्ट जो यूनिवर्सिटीज़ लेती हैं उसमें मैट्रिक का बच्चा इतना अच्छा परफॉर्म नहीं करता बिकॉज़
وہ روٹ لرننگ پہ زیادہ فوکس کرتا ہے. ٹھیک ہے, اس کو ایک چیز پتہ ہے کہ بھائی یہ جو ہے اوور دی ایئرز اسی طرح سے کویشچنز آ رہے ہیں اور اسی طرح سے ہم نے اس کو پریپیئر کرنا ہے. اس میں کوئی چیلنج نہیں ہے, اس میں کوئی کریٹیوٹی نہیں ہے, اس میں میری کوئی ریفلیکشن نہیں ہے. ہم ٹیچرز کو ٹریننگ پارٹ پہ ہمارا ٹریننگ ڈپارٹمنٹ پورا کام کرتا ہے. ناٹ ایون صرف کیمبرج کے ٹیچرز کو ڈیولپ کرتے ہیں بٹ میٹریکولیشن کے ٹیچرز پہ بھی اتنا ہی ایمفیسس ہے. ٹیچنگ اسٹینڈرڈس میں بھی کوئی ڈفرینس نہیں ہے, بیکاز ہمارے یہاں تو بچہ کلاس پرائمری سے کلاس 1 سے جو ہے وہ کیمبرج بورڈ ہی فالو کر رہا ہے. کیمبرج کے پیپرز کی اگر آپ بات کریں تو وہ پرابیبلی جو انٹرنیشنل لیول پہ ڈیزائن کیے جاتے ہیں, دے آر ایکچولی ڈیزائن تھرو دا VRIP پروسیس. اس کی ویلیڈیٹی, اس کی ریلائبلٹی, اس کا امپیکٹ, اس کی پریکٹیکلٹی, یہ ساری چیزیں جو ہیں ان فوکس رکھی جاتی ہیں. ہاؤ ایور اگر آپ میٹریکولیشن کے پیپر ڈیزائننگ کی بات کریں تو اس کا اسٹینڈرڈ ہمیں اتنا بہتر نہیں لگتا جتنا کہ ایز کمپیئر ٹو کیمبرج کا ہوتا ہے. اگر ہم بات کریں میٹریکولیشن کی تو وی آل نو دا ریالٹی اینڈ دا فیکٹ کہ تھوڑا سا وہاں پہ لوپ ہولز ہیں جن کو ہمیں کریکٹ کرنے کی ضرورت ہے. ادھر سرکاری اسکولوں کے پرنسپلز اساتذہ سے تو مطمئن ہیں, لیکن تدریس کے لیے درکار بنیادی سہولیات کا شکوہ ضرور کرتے ہیں. اساتذہ ماشاءاللہ بڑے کوالیفائڈ اساتذہ ہیں, چاہے وہ فزکس کا ہو, کمپیوٹر کے ہو. ہمارے اسکولوں میں صرف فیسلٹیز نہیں ہے, استاد موجود ہیں. یہ او لیول والا سسٹم یہ ایک ہے, ٹھیک ہے, مطلب اس کی اپنی مانگ ہے, اس کی اپنی ایک ڈیمانڈ ہے. تو اگر ہمارے گورنمنٹ جیسے کہ ہمارے منسٹر صاحب نے ابھی حال ہی میں 1-2 روز پہلے اعلان کیا ہے کہ ہم مختلف اسکولز میں اور مختلف کالجز میں او لیول کی تعلیم بھی کریں گے اور اس میں تمام فیسلٹیز دیں گے. اللہ کرے وہ اس کا یہ جو انہوں نے مطلب یہ بات کہی ہے وہ اس میں کامیاب ہوں, اور ہم امید بھی کرتے ہیں کہ انشاءاللہ وہ کامیاب ہوں گے. بس صرف کمی یہ ہے کہ ہمارے ہاں اگر سسٹم آ جائے, ہمیں فیسلٹیز مل جائیں, لیب مل جائیں, ہمیں لیبارٹریز مل جائیں, ہمیں مطلب پریکٹیکل کا سامان اگر دستیاب ہو جائے, پرنسپل اور ایچ ایمز کے لیے فیسلٹیز, اساتذہ کے لیے فیسلٹیز, بچوں کے لیے فیسلٹیز مل جائیں, تو کوئی بعید نہیں ہے کہ آپ کے او لیول سے او لیول گورنمنٹ والا جو او لیول ہے وہ اس سے بھی زیادہ اچھا چل سکتا ہے. اچھا سلیبس بنانا چاہیے, اچھا نصاب بنانا چاہیے, چونکہ وہ جو او لیول اے لیول والا ہے اس میں جو سلیبس ہے, بکس ہیں, وہ ایک بڑے اچھے معیار کی ہیں. معروف ماہر تعلیم اور NED یونیورسٹی کے وائس چانسلر ڈاکٹر سروش لودھی کیمبرج کے حوالے سے کہتے ہیں, وقت کے ساتھ ساتھ کیمبرج ایگزامینیشن پاپولر ہوا ہے, اور وہ لوگ جو ذرا بھی افورڈ کر سکتے ہیں, چاہے مشکل سے افورڈ کریں, انہوں نے اپنے بچوں کو کیمبرج سسٹم کی طرف بھیجنا شروع کر دیا ہے. تو کیمبرج میں جو سسٹم ہے اس میں اچھی پرفارمنس کی ایک بڑی وجہ وہ ہے کہ یہ وہ بچے ہیں جن کی کوالٹی ریلیٹیولی بہتر ہے اور ان کے والدین بھی پڑھے لکھے ہیں. جو ایگزسٹنگ سسٹم ہے جو SSC اور HSC کا ہے, اس میں کریکولم میرا خیال ہے کہ معقول ہے, لیکن اس میں وسائل کے مسائل ہیں. اسکولوں میں, کالجوں میں اساتذہ کی کمی ہے, کوالٹی اساتذہ کی کمی ہے, اور جو ہے بھی تو وہ ایک ٹیوشن کا ایک انفارچونیٹلی ایک ایسا رجحان آ گیا ہے کہ وہ بچوں کو نالج نہیں دیتا, امتحان پاس کراتا ہے. تو اس کا سارے عوامل ہیں جس میں بچے کی کوالٹی, اسی وجہ سے جب وہاں تعلیم معیاری نہیں ملتی تو والدین پھر اپنے بچوں کو دوسرے سسٹم کی طرف شفٹ کرتے ہیں. حکومتوں کو, میں اس پریزنٹ حکومت کی بات نہیں کر رہا, بڑی وضاحت سے کہہ رہا ہوں, یہ متواتر پچھلے 75 سال سے حکومتوں کا تعلیم پر ایمان ہی نہیں ہے, اور اس کی وجہ سے پرائرٹی بھی نہیں ہے, اس کی وجہ سے وسائل بھی نہیں ہے, اور اسی کی وجہ سے ہے کہ آج 75 سال بعد ملک کی شکل یہ ہو گئی ہے. استاد جو ہے ایک بہت بڑا سرمایہ ہے, کیونکہ اگلی آنے والی نسل کی تربیت و تیاری کرتا ہے وہ, لیکن انفارچونیٹلی آپ نے دیکھ ہی لیا کہ اساتذہ کا کیا حال ہے. جب تک یہ سب چیزیں نہیں ہوں گی, میں ہرگز یہ نہیں کہہ رہا کہ نیت نہیں ہے, شاید نیت تو ہے, لیکن شاید اتنی وسائل کی بھی کمی ہو سکتی ہے, اور شاید اتنی سمجھ کا بھی فقدان ہو سکتا ہے جس کی وجہ سے یہ چیزیں ہو نہیں رہی. لیکن ایک بات یاد رکھیے کہ 3 گھنٹے کے ایگزام سے کوالٹی جج نہیں ہو سکتی. جب تک کہ آپ اپنے 9 مہینے کے اکیڈمک سائیکل کو ڈسپلن نہیں کریں گے, جب تک وہاں پہ اکاؤنٹیبلٹی نہیں ہوگی, 3 گھنٹے کے ایگزام سے بچے کے اندر وہ ویلیو ایڈ نہیں ہو سکتی جو ہم کرنا چاہ رہے ہیں.
हुकूमतों का तालीम पर ईमान नहीं है, तालीम हुकूमतों की तरजीह में शामिल नहीं है, ये कहना है माहिरीन का। जब तालीम हुकूमती तरजीहात में शामिल नहीं होगी तो कैसे स्कूलों के तलबा में कॉग्निटिव अप्रोच और क्रिटिकल थिंकिंग आएगी। जब तलबा में क्रिटिकल थिंकिंग नहीं आएगी तो उनके नताइज ऐसे ही होंगे जो मैट्रिक और इंटर के नताइज आते हैं। और इसके बाद जब बच्चे यूनिवर्सिटी के एप्टीट्यूड टेस्ट में जाते हैं तो वहाँ A1 ग्रेड लेने वाले बच्चे भी फेल हो जाते हैं। ये वो सवालात हैं जो हम आपके लिए छोड़ रहे हैं ताकि आप ख़ुद हुकूमतों से सवाल करें कि मैट्रिक सिस्टम कब इवॉल्व होकर और कब इम्प्रूव होकर कैम्ब्रिज के बराबर आके खड़ा होगा।